मेडिकल किंग्स। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, अभी जो पिछला ब्लॉग देखे रहू, बहुत पहली ब्लॉग, अभी मैच होइस हे हमर बालाजी हॉस्पिटल में, वो फेर से वापसी होत हे मैच ह, एक बार बैकअप लेत हे। तो हमर पैरामेडिकल टीम हे जो बहुत अच्छा खेले रहिस हे, अउ थोड़ा कुछ कम रन के सेती हारे रहिस हे। तो एक बार ए पार जीतही भाई, वापसी आत हे भाई हमर पैरामेडिकल किंग ह। पैरामेडिकल किंग्स। ये दरी मैदान भी तगड़ा वाला हे, है नी, मैदान ला भी अच्छा वाला बनाए हे। तो देखो भाई, अगर ब्लॉग देखहू, अभी आने वाला हे। जो मैदान बना हे वो मस्त एक ही प्लेन में बना हे भाई, बहुत अच्छा। और अभी जो मैदान हे तेन तगड़ा वाला हे। तो हमर पैरामेडिकल किंग अभी आही, और जैसे कि रामायण भाई हमर तगड़ा मचाए रहिस हे, छक्का चौका में बरसात करे रहिस हे, अभी एक बार उतरही, है नी, ब्लॉग देखे बर झन भुलाहू, काबर कि यह तगड़ा होने वाला हे दरी ह। और लास्ट साल हरे हमर, मतलब एक ही साल के कोर्स हे, और लास्ट हमर मंथ बचे हे अभी, 20 दिन बचे हे। तो मोर ब्लॉग ला अच्छा से देखहू संगवारी हो, ओखर बाद दोबारा बालाजी के ब्लॉग देखे नहीं मिले तुमन ला, है नी। और वो होही 13 तारीख के हवे, 10 से 5 बजे तक मस्त। अभी होत हे शाम के बेरा, और मैं जात हूँ अभी कॉलेज ले, 5 बजे हे। तो अभी कॉलेज ले घर, तो थोड़ा से अभी अंधियार होने वाला हे। 5 बजे थोड़ा धूप ढल जाती हे, है नी। इस मौसम भी इसने ठंडक मौसम हे अभी। तो संगवारी हो, इहों बड़े बड़े टीम आ रहिस हे हॉस्पिटल के, अउ आप मन ह पिछला ब्लॉग में देखे हो कि ओ जगह म हमन ह बैठे रहेन, लेकिन ओ जगह ला भी बंद कर दे हे, बन गे तो बंद कर दे हे। अब ओ जगह खाली बस हे, वहीं से कमेंट्री करही, अउ सब आइट साइड में बैठही, ताकि वो देख सीढ़िया बना चुके हे आइट साइड में। अउ डेवलपमेंट अच्छा हो गया भाई, अभी थोड़ा से वो पहली ले अच्छा। अभी जो एक बार उतरही हमर पैरामेडिकल किंग, तगड़ा तबाही मचाही एक बार बालाजी में फिर से। अउ इधर नया नया प्लेयर आहे, हमर जो जूनियर हे वही मन आहे, तब तगड़ा मचाही। देखे बर झन भुलाहू मोर ब्लॉग ला संगवारी हो। अउ ये डहर देखो माहौल, ये हरे हॉस्टल, वो मेडिकल कॉलेज, और पीछे भी हॉस्टल हे, ये भी हे, और डेंटल कॉलेज, डेंटल हॉस्पिटल। अउ देख सकत हो, मैदान भी जोरदार हे भाई, गजब वाला। हमर रामायण भाई तगड़ा मचाही, अउ मचाही तगड़ा। अउ देखे बर झन भुलाहू 13 तारीख शाम 5 बजे के ब्लॉग ला, है नी। तो मिलथन संगवारी हो अगले ब्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़, मया दुलार बनाए रखहू।